पियाज कहीं पकई तू तो कहलु साधा कर साधा कली आ पुणी पियाज कौन आने बाड़ी आम पे आनु बाबा दाम तो हसना दी हाँ आम बहुत मु खाई चाउड़ी हम हम आउड़ी कौन कहलु कौन केते टका ना टिके ना के आने मोर मन फुटुनी चाह फुटे दिन हवा कला पैकेट नहीं नहीं गुपचुप कहला पैकेट ना सली हजन भी कहला पैकेट ए कोन करबो नी किलोटे जे टेस्टी जी मुझे तो साधा ना तू खा देखी ना बढ़िया लाग जो पड़ देख रहा कौन उठी फोटो मुझे देखा उठी दे मुझे तो सब साधा हादा वेजिटेरियन कुठानी बिकरा हेला हेला चाय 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 आउटी अधिक पति पकड़े नाली देखा किंतु कषा हो जाउची आने आने शाग तोड़ा आई शाग ना कि फाग ना सब होता मजा था आउे गोटे गोटे जो रही जाता तोड़ी पार्छ कि भगवान हे प्रभु मुग बुणा है जो मरीगला मुग बुणा है पुणी आहरी तो तो छण दुनिया रे कहीं नहीं कहीं गोटे कि कड़े अच्छा बिल देखिलु टिकना आमे आउ के 10 टा बिल खाली अणी चणामय हो बिलटा ये बिलटा खाली अणी चणामय हो शाग कम सब तो मरीगला आमर तो मरी आसला आम दी तीन थर आणिक खाई मरीगला बाबा से आमर पकईदे ये मुग पकईदे मुग पकईला से पुणी आहरी जो गोटे गोटे खोटी झील छुई दीटा ये आने पाकड़ा पाकड़ा छुई बेगी आने कि सोदियो बाड़े आस ये जो पड़गल ये पड़े आइले तो एरा कौन आलू माहालिया बाबा लागला लागला लागना चोका चोका एरा कौन आमिष चिकन ने पकड़ा माछा पकड़ा एला कौन कर हां हां
एरा केते लागे 10 टका आइथियो त 25 पॉइंट कौन देखिबे आउ नुआ त रोल छे लागिन हमर लागिन मम्मा कोहुनी मागेना जो लागिन ला हे रे टिकी टिकी नो टिकी टिकी आडे टेकी देलो हे बडू ई बुप्पा लो ई बुप्पा जो एडे नुआ नु मु पकी थाउ थाउ लागिन लागिन बड़ बड़ नि नुआ आलू कम निका बडरा रा को करू नुआ आलू के लागे खोपाड़े केते किलो कियो जियो एरा कोन टिकी टिकी पकोछु ए जियो हेलो बाउलो मु कोडो फाटी देला उठे उठे से कोन बाडौची रह ताकू दबा हेनु दी पारे रह दबा कोडो खोपाड़ देला हिंदी दबा उठ वाटी हला राती रे ए डरी गला एंड केते आनु न अलटा बोल ए मो जियो कहूछ आउ को तू तो जिया बे आउ को आ कोन बुगले बो केते राजले तुम निकला सर आलू धरि दिले और थोइ देली एरा बड़ फोन ले जा बड़ फोन ए राखी पियाज बाछु कहिलु तो सब भलो करे नहीं भल जे जोड़ी किया ये किया बोलो सुन साइज दिया कहले रसगोला एतर पीस दे मिला बाहर एतर अजार को तो गला नहीं जीव इथरो को एतर मिला बाहर मम्मा मम्मा कहली ब्राडी मु कहली से तू कौन कहबो अजार गला नहीं जीवे नहीं इथरो जो का हो आ भलो त देखले दे केते हो जे देखी हो जन वाला केते ला 1.5 किले आना 50 से 105 है ना 55 को दे आउ पास्ता किलो नहीं जा रखी दी रे कहबो ताकू आ कोन जे कहबो आ कहले आ खराब ना ना तार 6 टका टुटे देजी पूरा थरे 400 थरे तार जोड़े चारटा आ गोटे कोन नाइट फाइट उठाती तार भीतर की टबी की पड़े छिटाड़ी हो हां हेंगे कोन मु कते झड़ी गेलनी रे आमे नंदुला पूरा बना आमे तो ढाड़ियानी वाले हम खाउती पियर आड़ियानी जाउन टाइम रो कथा मारू मो ब्लाउज रे गुरे की दउनु तू उठेबो बसुनु मई बसला पैसा अल्ला पैसा दबुनी पियर आड़ियानी ना फिर के तो ब्लाउज रा दबुलो को पूरा मु तो खाली मन पकड़ी पियर आड़ियानी आलो साली भाई भाई पड़े मु अन्ने सत हैं पेट रे हे पेट रे भिस जाई छी के की अच्छा यस मैडम speaking now sorry tell me more than english आसु कि ना आसु खाली टिके एग्जांपल हेलो ए केन फोन करू तांगा खाली भी आउजी काली जो डाक्टर गड़ गड़ी रखि दे छु बोली कोन दे होची सॉफ्टवेयर ना कोन जो मा भाई सॉफ्टवेयर अपडेट कोई दुरब एबे त मोर मोबाइल आनी जा खोजी बेली कहला भाई तो से बम बुडेले से अपडेट माने सॉफ्टवेयर ना कोहरा मतलब राग लागले म बारे विरक्ति लागुଛି
ତାଟିଆଟାକୁ ଛୁଇଁ ଯୋଉଟା ଥୋଇଦବ ରହ ମୁଁ ଏତେ ଥୋଇଦେବି ଏତେ ଥୋଇଦେବି ତୁ ତୋର ଖାଇବା ଅଛି ଏ ଝିଅ ଦିନ ଆମେ ଟମାଟୋ ଦେଖିଲେନି ପରଦିନ ନା ଅପର ଦିନ ଯୋଉ ମୁଠି ଶାଗ ମୁଁ କହିଲିନି ମୁଗ ଛୁଇଁ ଯୋଉ ଆମ ପାଖ ପିଲାଟା ଗୋବିନ୍ଦ ଘର କହୁଛି ମମି ଲୋ କେତେ ଛୁଇଁ ହେଇଛି ନାଇଁ ମୁଁ ଆଗ ଦେଖି ନାଇଁ ମୋ ଝିଅ ଆଗ ଦେଖିଲା ମୁଗ ଛୁଇଁ ଆଉ ମୁଁ କହୁଛି ମମି ଲୋ ଲୁଗାପଟା ଶୁଖେଇ ଦେଇଛୁ କିଲୋ ହେଲା ମମି ଲୋ କେତେ ଛୁଇଁ ହେଇଛି ମୁଁ କହିଲି ହଉ ଆଉ ଚାଲୁନୁ ଯୋଉଟେ ଚୋରେଇକି ନେଇଛି ବାରି ମୋର ଝିଅ ନବୁନି ମୁଁ କହିଲି ନବୁନି ଲୋ ଝିଅ ଅଜା ପିଟି ପକେଇବେ ବିଷ ପକେଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ବିଲରେ ଅଜା ଯାଇଥିଲା ଆମ ଏଇପଟ ଯୋଉ ମନ୍ଦିର ପଟ ବିଲକୁ ଯାଇଥିଲା କହୁଥିଲା ଚାଲିବାକୁ ଯିବାକୁ ଉଠିକି ଯେ କିଏ ଗୋଟେ ଏଇଠି କହୁଥିଲା ମନେ ପଡୁନି ଟିକେ ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗ ହେଇକି ଚାଲିବାକୁ ଗଲେ ହୁଅନ୍ତାନି କିଏ ଗୋଟେ କହୁଥିଲା କି ଦିନ ମତେ ନା ମନେ ନାଇଁ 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 ବୋ ଏଇ ରୁବି ବୋଉ ନା କିଏ ଗୋଟେ କହୁଥିଲା କାଲି ମତେ କହିଲେ ମୁଁ ହଁ କରିକି ଆଇଲି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଉଠେଇଦେଲେ ମୁଁ ହଁ ମୁଁ ଆଉଛି ସେଇ କହିଲେ ଟିକେ ଚାଲିବାକୁ ଗଲେ ମୁଁ ବାପା ଉଠିଆଟା ଭାରି କଷ୍ଟ କରୁଛେ ଗୁଡଲି କଣ କରୁଛୁ ଆମେ ଏକ୍ସରସାଇଜ ଏମିତି ଚଲା ବାଟଟିଏ ରେ ଚାଲୁ ବାବା ନେଇକି ଦେବେନି କି ସେ ତାଙ୍କର ନେତା ଲୋକ ଠିକ ଯିବ ଠିକ ଯିବ ଏନେ ତ ଶାଗ ନିଏ ମୁଠି ଶାଗ ନିଏ ତ ଚଣା ଶାଗ ନିଏ ସବୁ ନିଏ କଣ କରୁଛୁ ଆଜି କରୁଥା କଉତୁଟା କରିବୁ ଶାଗ କରିବା ମୁଁ କଣ ଖାଇବି ସନ୍ତୁଳା ପୁଣି କରିବା ମୁଁ କଣ ଖାଇବି କୋବି ଭଜା ଶାଗ ଭଜା ହବ କୋବି ଭଜା ହବ ସନ୍ତୁଳା ହବ ମୁଠି ଶାଗ ହବ ଆଉ କଣ ବିକିଲ କହୁଥିଲା ପରିଶ୍ରମ ହଉ ଠିକ ଅଛି ଠିକ ଏ ଜୀବନ କୋବି ପିଠଉ କରିଦେ କୋବିରା ରହିଲେ ଶୁଖି ଯାଉଛି କହିଲା 3ଟାକୁ ବନ୍ଧାକୋବି 20 ପରଦିନ ହଁ କରିକି ଖାଇଦେଲା ଶୁଖିଯିବ କୋବିଟା ଶୁଖିଗଲା କଖାରୁ ଫୁଲ ତମ ଦିଦିକି ରୋଷେଇ ଆଇଛି ଦିଦିକି ରୋଷେଇ ଆଇଛି ପଚାରିବୁ ଆଉ ଆସିନି ଆଉ ଯଦି ଶାଶୁଘର ଗଲେ କିନ୍ତୁ ରୋଷେଇ କରିବ ମୋବାଇଲ ଦେଖି କରିବ ତା ଶାଶୁ ଥିଲେ କରିବ ଜୀବନ ଏମିତି ଅଜା ଗଲେ ଡାକିଲେନି ଖାଇଥାନ୍ତେ ଦେଖି ଦେଖି କେମିତି ହେଇଛି ମୋ ଝିଅ ଦେଖି ବଢିଆ ନାଗୁଛି ତ ଆମର ବି ଏମିତି ନାଗୁନି ତାର ନାଗୁଛି ଆମର ଲାଗୁଛି କୋଉ ପିଠା ଝିଅ
ବନ୍ଧାକୋବି ବନ୍ଧାକୋବି କ'ଣ କୁହନ୍ତି କି ବନ୍ଧାକୋବି cabbage ରାଇଟ୍ ଫୁଲକୋବି ଫୁଲକୋବି cauliflower କଲିଫ୍ଲାୱାର ହଉଛି କଲିଫ୍ଲାୱାର ତାହେଲେ ପିଲାଟି ମତେ ଲାଗୁଛି କୁନି ନିଏ କହୁଛି ଏ ଯୋଉ ଟିକିଟା ମାଉସି ନିଏ କିନ୍ତୁ କହୁଛି ମୁଁ ଖାଇବି କୋଉଠି ଖାଇବି କ'ଣ କହିଲା ତ ମା ଆଇଥିଲା ତ ବାହାରିଲା ପଇସା ଦେଇ ମତେ ଆବୁ ଅଜା ଯାକି ଗଜା ଖାଇବା ଅଜା ପିଠା ନିଆ ଖାଇବା ଖାଇଲେନି ଖାଇବା ଆଉ ଦୁଇଟା କମା ତ କାଇଁ ଦେଇନା ମତେ ତ କାଇଁ ଦେଇନା ଡାକିଛ ଡାକି ଯାଅ ଦେ ଆଉ ତ ଗେଲେ କରିନ ଆଜିର ମତେ ଗାଲ କରନା କମେଇ ଗଲେ କ'ଣ ତୁ କେତେ ବୁଝେନି କେତେ ଲୁଗା ଶୁଖିଯିବ ଲୁଗା ଶୁଖେଇ